नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आतपळ्या आयचे खबरो। काँग्रेस उमेदवाराचेर केल्ल्या निंदना अपमानकारक संदेशान बीजेपी व्यक्ती विरुद्ध काँग्रेसाली तक्रार। कारवार उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्राच्या काँग्रेस उमेदवाराक जाती निंदनात्मक सामाजिक माध्यमामार्फत प्रसार केल्ल्या आरोपाचेर श्रीकांत हेगडे अंतरवळ्ळी या बीजेपी कार्यकर्त्याच्या व्यक्ती विरुद्ध कुमटा पोलीस ठाण्यार तक्रार दाखल केला असे जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष श्री RH नायक कागल हेमी सांगले। तेमी कारवारच्या पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडे उलयतना सांगले की निवडणुकी वेळार पक्षाल्या उमेदवाराचेर आरोप प्रत्यारोप विरोध हो सहज जाल्यार जाती निंदनाकन वैयक्तिक अवहेलनाकारी कॉमेंट्स दिवचे हो अक्षम्य अपराध। जातीत मतभेद कर्ण फूट घालचे हे बीजेपीले कुतंत्र सुरूच आसा म्हण ही पोलीस तक्रार वैयक्तिक आणि असभीपणान वागतल्याक एक पाठ आसा म्हण या विशयाचेर निवडणूक अधिकाऱ्यांना लक्ष घालून योग्य क्रम घेऊ जा असे तेमी आग्रह केलो। उत्तर कन्नड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीक काँग्रेस पक्षाक मतदाराली साथ आसा। गॅरंटी योजनेन मतदार काँग्रेसाक मत घालू तयार आसात हे सहन जावन बीजेपी पक्षाचे काही जण विरुद्ध पक्षाची निंदना करतात अशी तेमी आरोप केलो। या वेळार पत्रिका गोष्टीत सामाजिक अंतर्जाल विभागाचे श्री सूरज नायक, अजय सेगली, अशरफ आणि इतर काँग्रेस पक्षाचे हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक कळयला। ಪಕ್ಷದ ಅಭ್ಯರ್ಥಿ ವೋಟ್ ಕೇಳ್ತೇವೆ ನಾವು ತಪ್ಪನ್ನು ಮಾತನಾಡಿ ಬೈಗಳನ್ನು ಬೈದು ಈ ರೀತಿ ನಾವು ಎಲ್ಲೂ ನಮ್ಮ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ। ನಾವು ಸಹಿತ ಅದನ್ನು ಸುಮ್ಮನೆ ಇವರ ಹಾಗೆ ಬೈಗಳನ್ನು ಬೈಯೋದು, ಇನ್ನೊಬ್ಬರು ಅಭ್ಯರ್ಥಿ ಮೇಲೆ ಬೈಗಳನ್ನು ಬೈಯೋದು, ಪಕ್ಷದ ಮೇಲೆ ದೂಷಣೆ ಮಾಡೋದು ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ। ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಜನರಿಗೆ ಒಂದು ದಾರಿ ತಪ್ಪಿಸಿ ಕಂಡುಹಿಡಿಯಬೇಕು। ದೂಷಣೆಗಳು ಬಂದವಾಗ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಇದನ್ನು ಕಂಡುಹಿಡಿಯಬೇಕು। ನಮ್ಮ ಇನ್ನೊಂದು ಪಕ್ಷದ ಮೇಲೆ ದೂಷಣೆಗಳನ್ನು ಮಾಡಿದವಾಗ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಗಮನವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಪ್ರವೃತ್ತರಾಗಿ ಇಡೀ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಏನು ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಮೇಲೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳ ಮೇಲೆ ಏನು ದೂಷಣೆಗಳನ್ನು ಉತ್ತರ ಪ್ರತ್ಯುತ್ತರಗಳು ಬರ್ತಾ ಇದೆ ಆ ಕಮೆಂಟ್ಗೆ ಈ ರೀತಿಯ ಆ ಜನರ ಮೈಂಡನ್ನು ಆ ರೀತಿ ಮೈಂಡ್ ಟರ್ನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ನಾವು ಹೇಳಿದ್ದನ್ನು ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶಗಳನ್ನು ಕೊಡೋದಿಲ್ಲ। ಈ ರೀತಿ ಕೆಟ್ಟ ಪದವನ್ನು ಬೈಗುಳ ಮಾಡಿ ಅದ್ರ ಮೇಲೆ ಚರ್ಚೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ। ಬಹುಶಃ ಉತ್ತಮ ನಮ್ಮ ಯೋಜನೆಗಳನ್ನ ನಾವು ಹೇಳ್ಕೊಳ್ಳೋದನ್ನು ಜಾಸ್ತಿ ಬಳಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಹತೋಟಿ ಇರತಕ್ಕಂಥ ಸೈಬರ್ ಬ್ರಾಂಚ್ನವರು, ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ, ಚುನಾವಣಾ ಆಯೋಗ ಇವ್ರ ಮೇಲೆ ಹದ್ದು ಬಸ್ತನ ಇಟ್ಟು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆ ಇಷ್ಟೊಂದು 25-30 ವರ್ಷದಿಂದ ಬೆಂಕಿ ಹಚ್ಚುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಇದೇ ರೀತಿ ಮಾಡಿ ಜನರ ಮೈಂಡ್ ಅನ್ನು ಕನ್ವರ್ಟ್ ಮಾಡಿ ಬೆಂಕಿಗಳನ್ನು ಹಚ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಚುನಾವಣಾ ಆಯೋಗ ಇದ್ರ ಮೇಲೆ ಕಟ್ಟುನಿಟ್ಟಿನ ಒಂದು ಹದ್ದಿನ ಕಣ್ಣನಿಟ್ಟು ಅವರನ್ನೆಲ್ಲ ಬಂಧನ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಮೂಲಕ ನಮಗೆ ನ್ಯಾಯ ದೊರಕಿಸಿಕೊಟ್ಟು कारवारात भारतीय जनता पक्षाचो संस्थापना दीस साजरो केलो। कारवार शहराच्या नगरसभा व्याप्तीच्या 78 नंबर बुथाचे अध्यक्ष श्रीमती दिव्या देवीदास नायक हेमगेल्या सई कट्टाच्या निवासस्थानात शनिवार 6 एप्रिलाक भारतीय जनता पक्षाचो संस्थापना दीस मोठ्या उमेदीन साजरो केलो। भारतांबेक नमन करून तशेंच भारतीय जनता पक्षाचे संस्थापक श्री दीनदयाळ उपाध्याय हेमका आदरपूर्वक नमस्कार करून कार्यक्रमाची सुरुवात केली। या कार्यक्रमात बीजेपी पक्षाचे अनेक कार्यकर्ते तसेच गौरवनित्य महिला पण हजर आशिल्ली। बीजेपी प्रमुख श्री देवीदास विठोबा नायक हेमी हजर आशिल्ले। या वेळार तेमी सभेक उद्देशून सांगले की 1980 सालात महत् प्रयासान घडयलो हो बीजेपी पक्ष आज या पक्षान समग्र देशाच्या जनतेक स्वावलंबी केला। आम्ही सगळ्या भारतीयान हो भारत देश सदृढ करूक लोकसभा निवडणुकीत बीजेपी पक्षाक मत देऊन केंद्रात बीजेपी पक्षाक स्थान देऊ जाय अशी विनंती केली। या वेळार पक्ष प्रमुख, कार्यकर्ते आणि इतर ग्रामस्थ हजर आशिल्ले असे कळला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार।